जय सेवालाल, जय सेवालाल। म महंत जितेंद्र महाराज, सेवाभायार पाचवी पीढ़ीर वंशज, गोर बंजारा धर्मपीठ पोहरागडेती महाराष्ट्रे माईर आणि संपूर्ण भारते माईर से गोर बंजारा भाईन एक नम्र आवाहन करूचू, नम्र विनंती करूचू की गे काही दने माई आपण जे समाजे माई जे भजन संस्कृती र, आपणो बंजारा समाजेरो इतिहास कति लिखित छे, भजनेरे माध्यमे माईती आपण संस्कृती मुंड्यांग चालच, परंतु ये भजनेवाळ लोक ये माई मुकाबलार भजन लातानी संपूर्ण भजन संस्कृतीरो धिंगानो करनाके। अब येंदुन सेंदुन ये मुकाबला बंद करे करता येंदु पर जागो जाग से पर केस दाखल करणो चालू छ। आणि ई मुकाबला सरीकी भयानक जे काही प्रथा ये सुरू किदे छ, येरो उच्चाटन व्हेणो करन संपूर्ण राज्य माईर, देशे माईर युवा जागृत वेगे छ। अब मन ये से आपण गोर बंजारा भाईन एक विनंती करेर छ की आपण आपणे घरे माईर वयोवृद्ध व्यक्ती जना डगर जारो छ, ओरो निधन व्हेजारो छ, ओरो पंचमीरो कार्यक्रम, तेरवीर कार्यक्रम आपण लेरेचा आणि ये से लोकून बलाताणी मुकाबला सरीको भजन आपण लेरेचा, ये अतिशय वाईट कृत्य आपण कररेचा असो मन वाटच। करताणी तमनेन से मन नम्र आवाहन करेर छ की आपणे याडी बापेन जीवतेपणे मा आचे तराती सेवा करो, पण वो जायेर बाद में, वोंदुर स्वर्गवास होयेर बाद में, ये मुकाबला सरीक लोक बलाताणी भजन बोलायरो, नाळी नाळी वानार तांडे माई धंदा करायरो, आणि आपण जे युवा पिढी जे छ, उ युवा पिढी आपण बाई बापडी से एक जाग बेसन जे भजन सांभळच, वो मुकाबलार भजन सांभळन उंदु काई संस्कार आंगा आपण देरेचा, येरो से विचार करे चाणो। आणि मन आतेती एक पोहरागडेती एक सेवाभायारो वंशज करताणी सेन हात जोडन विनंती करूचू की येन जागीच थांबो आणि आपणे याडी बापेन जीवतेपणे माईच लागन ओतरी सेवा करो। ये चल जायेर बाद में एंदूर पंचमी आणि एंदूर दने पर भजन मुकाबला करायेर काही गरज छे। एक साधा पद्धतीती आपण जे संस्कृतीनुसार आपण दन करनाको, पण मुकाबला वगैरे बोलाव मत। आज से मुकाबला वाळेर केणो छ की समाज हमनेन बलाव छ, हम काही करा। परंतु अब वंदुप तो जाग जाग केस दाखल व्हेज वाळी अन करज रेचा। परंतु से मार से बंजारा, गोर बंजारा भाईन मारे एक नम्र आवाहन छ की तम कोई येंदुन टांडेम बलाताणी पंचमीर तेरवीर कार्यक्रमे पर असे मुकाबला सरीको कृत्य मत कराव। वरच बराबर से गोर बंजारा भाई एक नम्र विनंती करूचू की जतरा यूट्यूब चॅनले पर ये मुकाबलारो कार्यक्रम अपलोड कर मेले छ, वोच यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब तो करो मत, परंतु अनलाइक करो, अनसब्सक्राइब करो वन। कारण जतेलक तम ई काम करेवाळ छे, वतेलक वंदुनी काही मालम पडेवाळो छे। आणि ई संस्कृती वंदुरे यूट्यूबेरे चॅनलेरे माध्यमेती ई एक नवीन संस्कृती चालू वेजायवाळ बंजारा समाजेमा, अतिशय घाणेरडी। येन बंद करे सारू येंदुन अनलाइक करो, लाइक कोई मत करो। अतरीज एक हात जोडन ये धर्मपीठे परती सेन नम्र विनंती छ। जय सेवालाल।